हत रे साले बिदरा, तोला मोरे कोठार ह मिलिस रे लकड़ी चोराए बर। हेलो, हाँ जानू, का करत हस बेबी? चला आगी ताप ले मेरन, सेंक ले तोर कुला ला। मैं नी तापों आगी उगी, तुही मन तापत रहो। कोन हे जानू, कोन चिल्लावत हे तोला? कोनो नो हे जानू, ए लइका मन ताय मेरन बइठ के आगी तापत हे चौक में। ये सारे फालतू आदमी मन के बात में तेहा ध्यान मत दे। ओ रोगहा मन मेर ले जा जानू, तेहा उखर मेरन मत रहा। त भाई भोभला, कहाँ जाबो पिकनिक मनाए बर? अबे जगह ले डिसाइड करे के पहिली ये बता कि मसाला ला कोन लाही? का चीज के मसाला भाई भोभला? अबे साले कढ़ी, जब हमन ह कुकरा बनाबो त ओमे मसाला के जगह म तोर बाबू के चड्डी ल पीस के डालबो। आगी ताप ले रे भैया, आगी बारे हंव, आगी ताप ले, आगी ताप ले रे भैया, आगी बारे हंव, आगी ताप ले। आगी तापे बर मैं ह लकड़ी ला चोरायों, लकड़ी ला चोरायों। ए आगी ताप ले रे भैया, आगी ला मैं बारे हंव, आगी ला मैं बारे हंव। जाड़ के दिन आगे रे भैया, अब तो आगी तापना हे, अउ आगी नी तापबे त रुआं ठाड़ हो जाना हे। सारे हलकरहा जाड़ लगथे रे, कोन जन मोही बस ला लगथे धुन सबो झन ला लगथे ते। फेर कहीं रहे साले हा, जाड़ के दिन में आगी तापे में तभो मजा आथे। लकड़ी ला चोरा चोरा के ला ले, अउ ओला आगी बार ले, अउ दिन भर आगी बारत बारत ताप ले। स्वेटर वेटर के खर्चा तभो बच जाथे। इही तो फायदा हे सारा आगी बारबे त। मस्त आगी तापत बइठे रहा, अउ ए मेरन आवत जावत हे ते मन ला चिल्लावत रहा। बोई, कहाँ जाथस रे साले? बस अइसने चिल्लाना हे दिन भर बइठे बइठे। सारे मन ह कोनो दिखत तको नइ हे रस्ता में। काय कुकुर सूंघ दे हे ओमन ला ते? एको झन ला बरचट्टा मन के आरो नइ मिलत हे। कहाँ झपा गे हे सारे मन ह ते? कोनो कोनो आवत जावत रहिथे त अच्छा लगथे, मोरो टाइम पास हो जाथे मस्त। अरे वाह रे भोभला, मस्त आगी बारे हस रे भाई। अरे हव ना रे, तुंहरे मन बर तो आगी बारे हों रे। चला बइठ के आगी ताप ले। अबे यार भोभला, त कुर्सी उर्सी के तो इंतजाम करे करबे मोर बर। साले कुर्सी नी लाहस त कामे बइठहूं बे? अबे साले कढ़ी, भुइयां में नी बइठस बे? सारे तेहा कोन से देश के राजा हस रे ते, मैं तोर बर कुर्सी लाके रखे रहूं आगी तापे बर। सारे एक तो फोकट में आगी तापे ला मिलत हे, तभो ले देख ले एखर नखरा ला। एकर नखरा में आगी बरे हे। सारे आगी तापना हे त भुइयां में बइठ, नहीं त भाग ए मेर ले तेहा चुपचाप। निपोर के कढ़ी। अबे हव ना बे, बइठत हों भुइयां में। सारे मजाक ला नी समझस तेहा बे। एकदम मार वहा दुनिया भर के आनी बानी ला ओरिया डरेस मोर मेरन। सारे भोभला नहीं तो अपन ऊपर में बइठे हे, मोला भुइयां में बइठे ल कहात हे। अउ बता बे भोभला, का हाल चाल रे? सब बने बने नहीं रे बेटा? तोला कुछ तकलीफ थोड़े हे रे बेटा? होही तभो मोला मत बताबे तेहा, तेहा जान तोर काम जाने। वाह रे साले कढ़ी, मार आनी बानी के गोठियाथस रे निपोर के। मस्त तोर बर आगी बार के बइठा हों मेहा, तेहा आगी तापे ल छोड़ के आनी बानी के गोठियाथस। आगी के आनंद ले यार तेहा। नहीं यार भोभला, ए काम ला तो तेहा एकदम बढ़िया करे हस यार। जाड़ के दिन में तेहा आगी बार के रखे हस, एकर ले बड़े पुण्य काम अउ कुछु नहीं हो सके रे भाई भोभला। मस्त तेहा अइसने जन सेवा करत रहा रे भाई भोभला, तहन तेहा देखबे भगवान ह तोला धीरे धीरे तोर दांत अउ चुंदी ला वापस कर दिही। हाँ भाई, इही सोच के तो मेहा रोज आगी बार के बइठथों रे, के मेहा एक आध कन पुण्य कमाहूं त भगवान ह मोर चुंदी ला जमवा दिही अउ दांत ला जगवा दिही कहिके। हव बे भोभला, त तेहा अते कन लकड़ी ला कहाँ ले लाहस रे, रोज आगी बारथस? तुंहरे कोठार के ताय बे, उही ला चोरा के लाहों। हत रे साले बिदरा, तोला मोरे कोठार ह मिलिस रे लकड़ी चोराए बर। अतेक मेहनत से मेहा जंगल झाड़ी ले लकड़ी लाहों काट काट के, कतना मोर गोड़ हाथ ह कोकना गे रिहिसे, तभो ले मेहा लकड़ी लाए बर नी छोड़े रेहेंव। अउ तेहा साले मोर कोठार ले लकड़ी चोरा के लावत हस। सारे नकटा, अब तेहा जाबे मोर संग जंगल, तोला मेहा चढ़ाहूं लकड़ी के पेड़ में, तेहा मोर बर लकड़ी काटबे। तोर पिछवाड़ा में कांटा गड़ही ना रे साले, तब तोला समझ में आही के कतेक मेहनत लगथे लकड़ी लाए में तेन हा। अबे शांत हो जाबे कढ़ी, मैं तोर कोठार ले नी लाहों रे लकड़ी ला चोरा के। सारे कहूं मैं तोर कोठार ले लकड़ी ला चोरा दूहूं ना, त तोर दाई ह मोला इतना बखानही, इतना बखानही, मैं सोच भी नी सकों कि मोला कतना बखानही तेन ला। तेखर सेती मैं ह कोई रिस्क नी लों रे भाई। बने करेस रे भोभला, नहीं ते मोर दाई ह तोला नी बचातिस। तोला बखान बखान के तोर सत्यानाश कर देतिस ओहा। तोला चीर देतिस, फाड़ देतिस, अउ तोर भोभला दांत ला अउ टोर देतिस। फेर ओहा तोला जिंदा नी छोड़तिस। अबे जानत हों मेहा तोर दाई ला। एक घांव भाई मेहा तुंहर छानी ले तुमन ला चोरा परे रेहेंव। माँ कसम भाई, एके साग होइसे ओहा ले दे के। तेखरे बर तोर दाई ह इतना बखानिस मोर, इतना बखानिस रे। माँ कसम भाई, मर जातेंव तइसे मन लगत रहिस मोर रे। कहाँ कहाँ ले तुमन ला चोरा परेंव कहिके मैं एकदम पछतावत रहेंव रे। अबे मोर दाई ह अइसनेच हवे रे, ओहा तो मोला नी छोड़े भाई, त तोला कइसे छोड़ दिही रे? अबे भोभला, कइसन आगी तापत हस रे? दुनिया ले बाहिर तहीं जुड़ा गे हस का रे बेटा? चला रे पकलू, तहूं आगी ताप ले, नहीं ते जाड़ में कांप जाबे। अबे तेहा सियान हो गे हस, तेखर सेती तोला जादा जाड़ लगथे, मोला नी लगे, मैं अभी ठाड़ जवान हों। तेहा कहिबे त मेहा एके मुटका में ये दीवाल ला फोड़ दूहूं। ले फोड़ रे पकलू, महूं देख लेथों तोर ताकत ला। अभी मन नहीं हे बे भोभला, बाद में फोड़हूं। हाँ, मैं सब समझथों रे, फट गे तोर। डींग मारे भसला कहि दे सारे पकलू ला। ये सारे चिरपोटी ह बरबट्टी ला तोड़ा नी सके, उ दीवाल ला फोड़हूं कहाथे। उती हट बे, आगी तापन दे। ये सारे भोभला बइठे उठे कहूं व्यवस्था नी रखे हे। जब जानथे पकलू आही कहिके, त कुर्सी उर्सी के इंतजाम तो करना चाहिए ना यार। एक ठन ला बताए लगथे बे भोभला ला। कइसे बे कढ़ी? वाह रे साले पकलू, मेहा भुइयां में बइठे हों तोर बर कुर्सी लाही बे। बइठना हे त बइठ, नहीं भाग जा साले मेर ले। कइसे यार भोभला, बने केहों नहीं? बिल्कुल सही बोलेस रे कढ़ी। हेलो, हाँ जानू, का करत हस बेबी? अबे टिल्लू, तोला जाड़ू नी लगे का रे साले, उघरा घूमत हस? चला आगी ताप ले मेरन, सेंक ले तोर कुला ला। मैं नी तापो आगी उगी, तुही मन तापत रहो। मोला जाड़ नी लगे, तुही मन जुड़ा गे हो, तुही मन तापो। मोर मेर काम हे बहुत, मैं जावत हों, तुही मन ठेलहा बइठे हो। कोन हे जानू, कोन चिल्लावत हे तोला? कोनो नो हे जानू, ये लइका मन ताय मेरन बइठ के आगी तापत हे चौक में। ये सारे फालतू आदमी मन के बात में तेहा ध्यान मत दे। ये सारे मन ह नल्ला बइठे रहिथे दिन भर, काम धंधा कुछ रहे नहीं, दिन भर ए मेरन टाइम पास करत रहिथे। ओ रोगहा मन मेर ले जा जानू, तेहा उखर मेरन मत रहा, नहीं ते तहूँ उखरे मन असन हो जाबे। हव जानू, जावत हों मेहा, ते चिंता मत कर। अउ बता बेबी, का हाल चाल वो? भात उत खास धुन नी खास तेहा? मैं तो भात खा डरे हों जानू, अउ तेहा? मैं बाद में भात खाहूँ बेबी, अभी नी खाऊँ। अभी मस्त तोर संग 2-3 घंटा गोठिया लेत हों कोठार में जाके। घोर कलयुग ए रे भाई, घोर कलयुग हरे। ये सारा बुचांगड़ी बंठू ह हमर बेइज्जती करके चल दिस अपन सेटिंग के सामने में। हव बे सारा अलकरहा हे टूरा ह। भगवान कसम भाई, मोर दुश्मन मन ला तघो अतेक बुरा दिन मत दिखाए रे हमर मन असन। ये सारा ह एक आध कन तो लिहाज कर लेतिस हमर मन के रे, धड़ाधड़ बेइज्जती करके चल दिस। वो सारा बुचांगड़ी ला छोड़ो बे, मस्त नवा साल आवत हे भाई, त पिकनिक मनाथन यार एकदम जबरदस्त वाला। हव बे, नवा साल के पिकनिक मनाथन रे, मस्त समोसा लेबो अउ खाबो सारे ला एक एक प्लेट। अबे सारे का समोसा खाबे बे, मस्त कुकरा बना के खाबो सारे ला, पिकनिक मनाबो। त कुकरा ला कहाँ ले लाबे रे साले भोभला? हमर मेर पैसा उसा नहीं हे रे भाई, हम पहिली ले बता देथन। तुमन ह पिकनिक मनाहू त महू शामिल हो जाहूँ खाए बर। फेर मोर थैली में 2 रुपया नहीं हे रे भाई, मोर उम्मीद मत करहू तुमन ह पैसा दे दिही कहिके। त का हमर मेरन पैसा भरत हे बे, हमरो मेरन पैसा नहीं हे एको कन। अबे साले कुकुर के नाती हो, जनम जात भिखारी हो साले तुमन ह। नवा साल के पार्टी करे बर तुमन ह पैसा नहीं देवन सको बे। तुहर जिंदगी धिक्कार हे रे साले हो, जाओ चोरहा डबरा में डूब के मर जाओ तुमन ह। अबे यार भोभला, हमर मेरन पैसा नहीं हे त हमन काय कर डरबो रे? अतेक मार वहा तहीं पार्टी दे देबे त काय हो जाही बे? काहत लगे भोभला डॉन। अउ यार भोभला, तहूँ अतेक मार हमन ला पार्टी नहीं देवन सकस? सारे तोर बचपन के संगवारी हरन हमन ह, तभो ले ते हमन ला चोरहा डबरा में डूब के मर जाहूँ कहिथस बे। ये बहुत गलत बात हे भाई, ये बहुत गलत बात हे। अबे यार नंगरा हो, ले ठीक हे बे, मैं कुकरा लाहूँ, तुमन ह चिंता मत करो ओखर, बस दबा के पार्टी करना हे। अउ साले भोभला, ते मोला एक बात बता, के तेहा कुकरा ला चोरा उरा के थोड़े लाबे बे? एक तो तेहा हमन ला गांव भर में बदनाम कर डरे हस चोरहा गैंग कहिके, अउ कहूँ तेहा यहू ला चोरा के लाबे, त तो साले हमन ला गांव भर में डांड लेवा देबे तेहा। एक तो वैसे भी बदनामी सेती मोर शादी उदी नहीं होवत हे एक तो। अबे साले, तें तो मोला एकदम चोरहा समझ ले हस। नहीं यार, पहिली तें हमन ला बता ते काखर कुकरा ला लाबे, तभे तोर संग जाबो हमन ह पिकनिक में, नहीं त नहीं जावन। अबे पकलू, नहीं लाव रे चोरा के मैं ह कुकरा ला, उधारी में लेके लाहूं भाई, समारू मेर ले उही ला केहे हूं। ओ बिचारा ह 5 साल के उधारी में दे हे कुकरा ला मोला, काहत रहिस हे, ले भाई ते 5 साल में धीरे धीरे करके कर्जा ला छूट लेबे कुकरा के कहिके। महू केहे हूं, हव रे समारू, दे दूहूं तोर पैसा ला मैं ह 5 साल में कहिके। 20 रुपया महीना के किस्ती बंधा हे ओखर मेरन। तोला यकीन नहीं होही त तेहा पूछ लेबे ओला फोन लगा के। अरे यार भोभला, नहीं लगे भाई कोनो ला पूछे बर, मोला तोर ऊपर पूरा विश्वास हे भाई, पूरा विश्वास हे। हाँ भोभला, महू तोर ऊपर विश्वास करत हूँ भाई। हाँ, अइसे बात होना चाहिए रे भाई। त भाई भोभला, कहाँ जाबो पिकनिक मनाए बर? अबे जगह ला डिसाइड करे के पहिली ये बता कि मसाला ला कोन लाही? का चीज के मसाला भाई भोभला? अबे साले कढ़ी, जब हमन ह कुकरा बनाबो त ओमे मसाला के जगह म तोर बाबू के चड्डी ल पीस के डालबो? नहीं यार भोभला, मोर बाबू ह तो एक हफ्ता ले अपन चड्डी ला धोए नहीं भाई, त ओखर चड्डी ला पीस के नहीं डालन, नहीं ते अलकरहा माखही कुकरा ह। हाँ तेरे सारे कढ़ी, तोर बाबू के चड्डी ला आगी बारव रे। अरे मजाक करत हों रे भाई भोभला, तहूँ एकदम सीरियस हो जाथस। चल त रे भाई, ये बात फिक्स हो गे के मसाला के व्यवस्था कढ़ी करही। हाँ भाई, हो जही। अउ एक आध कन मत लाबे बे, बिकट अकन लाबे साले। एक तो चिटहा असन हस तें एकदम। अरे यार भोभला, तोला शिकायत के मौका नहीं मिले भाई। त पिकनिक में हमन कामे जाबो यार? गाड़ी उड़ी के व्यवस्था तो करे लगही भाई। ये सारे पकलू कब कमाही रे? अपन बाबू के गाड़ी ला लाही नहीं हे। अरे यार, मोर बाबू ला किहूं गाड़ी ला लेगहूं कहिके ना, त ओ ह मोला कुदारी धर के कुदाही भाई। चल बे साले, निपोर के बहाना बनाथस। खाना हे त तोला अतना रिस्क तो उठाए लगही बे। ये सारे एकदम फोकटे के खाहूं कहिके देखत रहिथे। ले बे, ला लूहूं, भले मार खाहूं त खाहूं। हाँ, अइसे होना चाहिए रे भाई। ले ठीक हे, पकलू के गाड़ी में जाबो। अउ कढ़ाई बांगा ला कोन लाही रे? मोर घर तो नहीं हे भाई, मोर घर में रहितिस त मैं ला लेतेंव। कढ़ाई अउ बांगा ह तो मोरो घर नहीं हे भाई, बड़े वाले। ये सारे कढ़ी के घर में हे। मैं देखे रहेंव एक घांव, एखर पठउआ में चढ़े रहेंव त। अबे यार, तुमन मोहिच ला फंसाथो बे एकदम। मोर दाई एकदम गारी देथे भाई, मैं नहीं ला सकूं कढ़ाई अउ बांगा ला। अबे खलजटुआ, तोला खाना हे कि नहीं खाना हे रे? ले ठीक हे रे भाई, ला लूहूं। त चलो बे, सब अपन अपन सामान ला लाओ अउ एक जगह सिकलाओ। हाँ भाई, हमन अभीच्चे सामान ला धर के पहुंचत हन जगह में। चल रे कढ़ी। संगवारी हो, वीडियो ला सब्सक्राइब अउ चैनल ला लाइक जरूर करहू। अबे सारे करिया, अइसे नहीं कह रे, वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब करो कहिके रे। अरे अरे, भोरहा हो गे रिहिस भाई भोभला।